स्वागत है मोर यूट्यूब चैनल सीजी राधिका ब्लॉग्स में। और आप मन कैसे हैं? आशा करत बहुत बढ़िया होइहा। तो हमन कल रात के तो बहुत रात के आए, मतलब 2 बज गे रहिसे हमन ला मेला ले वापस आत आत। बहुत ज़्यादा नींद लागत रहिसे, तो जल्दी सोत गए, मतलब 2 बजे, 2:30 बजे टाइप सोते हन आके। और सुबह 7:30 बजे हमन उठे हन। तो आप मन ला, सब झन ला मोर तरफ से गुड मॉर्निंग। और आज हमन घर जाबो, खाना वाना खा के निकलबो। त आज दातुन मुखारी करबो, आप मन ला बतात हूँ। एती के गाँव कती के ब्रश व्रश लाने नहीं है, लेकिन दातुन मुखारी करबो अभी। तो चला चलथन दातुन मुखारी करे। देख सकत हा आप मन संगवारी हो, ये दे ममता हरे और ये मोर भाई हरे, दोनों झन दातुन मुखारी करत बैठे हावे। और अभी महू करहा दातुन मुखारी उखारी। देख सकत हा चाप चाप के एकदम कैसे चाबत चाबत मोर दांत मन म पूरा फंस जाथे दातुन के हे हा। और एती जाबो हमन अभी बोर, एकर मस्त गदगद गदगद पानी ह गिरत रथे चौबीसों घंटा। ममता ह दे कपड़ा धोत हावे, देख सकत हा एदे। और एती मोर भाई ह आँखी मुँह धोत हे। और एती गाँव के नजारा ला आप मन ला मैं बता देत हूँ संगवारी हो, एहर डूमर पाली मोर भाभी के मइके, देख सकत हा आप मन, हरा भरा हे पूरा। एती हे मोर बुआ, जो कि गाँव के बुआ हे, मुनगा भाजी निमारत हे एदे। मस्त हे मुनगा भाजी। एती दादू हरे, ओकर दोस्त के साथ बैठे हे, खेलत हे मोबाइल मन म। एती हरे संगवारी सुबह के नाश्ता मैगी, देख सकत हा आप मन, जो कि मैं मैगी खाहूँ अभी। और ये हरे मोर हाथ में बिही, जेला आधा मैं खा चुके हूँ, ये दे देखा। और ये हरे बिही के पेड़, जेमा बहुत सारा बिही है, मस्त मीठा मीठा बिही, लेकिन दिखत नहीं है आप मन ला। और एती बहे मोर बुआ, देख सकत हा, हाँसत। तो संगवारी हो, अब हमन जावत हवन घर अपन कोरबा। अउ ये देखा, मोला पैसा मिल गए हे, पैसा नानी करा ले, ये दे। 105 रुपया। 105 रुपया मिल गए। हटिया उतार दे। जावत हन अब हम अपन मन के घर। अउ कल ले गन्ना तिहार है, त कल ले गन्ना चिचोरबो। अउ संगवारी मन, अउ मैं हेकल वाला मास्क ले हूँ, त आप मन ला पहन के बतात हूँ। संगवारी हो, महू एहे ले हूँ, त महू पहन के बताथों, देखा तो एती मोरो अउ देखा। महू चश्मा ले हो, घड़ी ले हो, चूड़ा ले हो, रिंग ले हो। अरे दे मन मई पीला देखा था। एक ठो गाड़ी में पांच पांच झन बोरा के जाही अभी। जात हवन, फुल लोडिंग में जात हे, चर चर झिन। मोटू मोटू है ना, दादू के छोड़ बसा ना। हाँ। एमन खेलत हे पुतरी पुतरा। अब हमन जात हन डुमर पाली ले। संगवारी हो, हमन चर चर झिन बोरा देख सकत हा। संगवारी हो, त हमन कोरबा पहुंच चुके हन और कोरबा पहुंचे के बाद हमन तुलिका मन के घर गे रहेन, जहां ओमन दोनों बहिनी के बर्थडे होत रहिसे। देख सकत हा, दोनों बहिनी मिलके केक वेक काटत हावे। एमा तीन झन हावे, जेला ओकर बहिनी चे, ओहू मिलके केक काटत रहिसे। त संगवारी हो, आज के वीडियो बस यहीं तक रखथन। मिलथन फिर अगले व्लॉग म। तब तक के लिए आप सब्बो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़।